घरे याचक आयो तो देवां, पण जेड़ो मोरधज दान दियो, जेड़ो नी तो कोई दियो और नी आवण वाली पीढ़ी में कोई दे सकेला। तो देखो राजा मोरधज कैसो दान दियो है। एक समय श्री कृष्ण जी अर्जुन बैठे पास, शंका भई अर्जुन के मन में, तो प्रभु से की अरदास। शंका भई अर्जुन के मन में, तो प्रभु से की अरदास। एक टाइम कृष्ण भगवान और अर्जुन जी महाराज खने खने विराजिया है, तो भगवान रे हाथ में माला दियोड़ी देखी। उण टेम में अर्जुन जी महाराज हाथ जोड़ परा और प्रश्न करे, महाराज, पूरो संसार तो आपने भजे, आपरी माला फेरे है और आप हामी किणी माला फेरो? तो कृष्ण भगवान अर्जुन ने जवाब देवे, अर्जुन, जका माने याद करे, वाने टाइम माथे हूँ ही याद करूं भाई। एक मने भजे, जको हूँ ही वाने टाइम माथे भजे याद करूं। तो अर्जुन जी महाराज कहे, ठीक है, कोई बात नहीं कि आपने याद करे जको ने आप याद करो। इण माला रे मांय मणिया कई मोटा और कई छोटा, इणो कारण, इणो कांई कारण है? तो कृष्ण भगवान पाछो जवाब देवे कि अर्जुन, जका मारा मोटा भगत है, वांरा मोटा मणिया है, और छोटा भगत है, जका रा छोटा मणिया है। तो अर्जुन जी महाराज रही जी कोनी कि महाराज, मोहल्लो मणियो रो नंबर कियो है? एक मोहल्लो मणियो रो नंबर कियो, बताओ देखो। तो एक छोटो मणियो हो जको कृष्ण भगवान बतायो, अर्जुन, थारो मणियो ओ है भाई, एक ओ मणियो है। ओ मणियो रो नंबर लगावतो एकदम अर्जुन जी महाराज रो जो तेवर बदल गयो है। कह रे, 24 घंटा कोई बेगार रो काम आयो, अबो खबो आयो, जद तो मने भेजियो और मणिया रो नंबर मारो ओ लगायो है। तो कृष्ण भगवान के, अर्जुन, मणियो थारो ओ ही है। तो अर्जुन जी महाराज कहे, ना कोई भक्त समान मेरे, ये मुझे विश्वास। फिर फिर के मैंने देखा तो धरती और आकाश। फिर फिर के मैंने देखा तो धरती और आकाश। अर्जुन जी महाराज कहवे कि मैं तो जाणियो कि म्हारे जैड़ो कोई प्यारो भगत आपरे संसार में नहीं वेला। ना कोई भक्त समान मेरे, यह मुझे विश्वास। फिर फिर के मैंने देखा तो धरती और आकाश। मैं तो जाणियो मरतू लोक में कहीं धरती और आकाश में कठे भी नहीं वेला। और आप मिणियो रो नंबर ओ लगायो है। तो कृष्ण भगवान के, अर्जुन, मिणियो थारो ओ ही है। तो अर्जुन जी महाराज रही जी कोनी के जणे महाराज, वो मोटोड़ी मिणिया वाला की जगह है? एक मोटोड़ी मिणिया वाला की जगह, कोई बताओ तो खरी। तो कृष्ण भगवान के, खरी बात थारी घणी बताऊं कि घणा रो काम कोनी, कोई एक आधी बताओ तो खरी। तो के मारे तू हाथे हाल। तो देखो कृष्ण भगवान अर्जुन जी ने कांई कहवे है। कहवे कृष्ण तुम सुनिए अर्जुना, मिटा देऊं रे शंका थारी, चल तुझे दिखा दूं। कहवे कृष्ण तुम चल तुझे दिखा दूं, ओ महाराज तुझे दिखा दूं, और दिखा दूं मोरधज सा तपधारी, चल तुझे दिखा दूं, और दिखा दूं मोरधज सा तपधारी। साधु ब्राह्मण आवे द्वार पर, मुंह मांगा देता है दान, रखे लाचारी। साधु तो ब्राह्मण आवे द्वार पे, रखे लाचारी, और वो राजा नहीं करता मन में अभिमान, रखे लाचारी। है पतिव्रता नार उणी के, पुत्र कहीजे चंद्र समान, धर्म का पुतला। है पतिव्रता नार उणी के, पुत्र कहीजे धर्म का पुतला। है वो राजा धरे रात दिन मारो ध्यान, धर्म का पुतला। है वो राजा धरे रात दिन मारो ध्यान। बोलो भगत और भगवान की। तो कृष्ण भगवान केवे के अर्जुन, थारे मन में कोई शंका पैदा होगी हुवे तो तू म्हारे हाथे हाल, थारी शंका है जकी मेट कर देऊं। कहे कृष्ण तुम सुनिए अर्जुन, मिटा देऊं शंका थारी, चल तुझे दिखा दूं, अरे दिखा दूं, राजा मोरध्वज कैसा तपधारी। इण दुनिया में राजा मोरध्वज कैसो तपधारी है, तू म्हारे हाथे हाल, थारी शंका मेट कर देऊं। तो पहलो ही नाम राजा मोरध्वज लियो, उण टेम में अर्जुन जी महाराज कहवे कि महाराज, पहलो ही नाम आप राजा मोरध्वज लियो है, तो उणमें कांई विशेषता है, एड़ो कांई गुण है? तो देखो, आज भी किने देखियोड़ो नी वे, तो भी उणरो नाम है जो आगे बेवे, नाम घणी जगह बेवे करे। कि भाई फलाणे गांव में थे फलाणे आदमी रे खने जाजो, देखो थारो काम है जो अपने आप पार हो जाएगी। तो देखो उण आदमी में कांई तो विशेषता वे, कांई गुण वे जणे केवे सा। अई तो उण गांव में आदमी भळे घणी बसे नी, पण कांई उणमें गुण वे, विशेषता वे जणे केवे के। तो पहलो ही नाम राजा मोरध्वज दियो, उण टेम में अर्जुन जी महाराज केवे के उणमें एड़ी कांई विशेषता है, एड़ो कांई गुण है जो आप राजा मोरध्वज नाम लियो? तो कृष्ण भगवान कहे, तू म्हारे हाथे हाल, थने विशेषताओं गुण है बता देऊं। तो ही कोई बावड़ो तो खरी। उण टेम में कृष्ण भगवान कहवे कि अर्जुन, उणरो पहलो गुण ओ बताऊं कि साधु ब्राह्मण आवे द्वार पर, कोई भी याचक द्वारे आवे तो उणने मुंडे रो मांगियोड़ो दान देण मिले। घर में वे उणरे अनुसार तो हर आदमी देवण री कोशिश करे, पण मुंडे रो मांगियोड़ो दान देवण वाळो कोई लाखों में एक आधो लाद सके। साधु ब्राह्मण आवे द्वार पर, मुंह मांगा देता है दान, रखे लाचारी और वो राजा, नहीं करता मन में अभिमान। दे परो ने ओ नी कि मैं दीनो, मैं कदी पड़ोस में नी राखे। इतो निर्मल भाव देवे। और है पतिव्रता नार उन्हीं के, पुत्र कहीजे चंद्र समान, धर्म का पुतला है वो राजा, धरे रात दिन म्हारो ध्यान। उणी नारी है जकी बड़ी पतिव्रता नारी है। और उणरो कंवर है जो एक ही कंवर है, पण चंद्रमा जैड़ो शीतल है, बड़ो आज्ञाकारी है। और वांरी तीनों री डोरी है जकी म्हारूं लागोड़ी है, रात दिन म्हारूं ही रटना लागोड़ी है। तो अर्जुन जी महाराज कहे, मुंडे रो मांगियोड़ो दान देवे? हां, मुंडे रो मांगियोड़ो दान देवे। तो देखो ने केड़ो देवे, हालो देखो मने। तो देखो अर्जुन जी महाराज और कृष्ण भगवान दोनों ही उठूं रवाने वे। तो ज्यां ही शहर हूं बारे निकले, उण टेम आपरी वेशभूषा सब चेंज कर देवे। भंगवा वस्त्र धारण कर लिया है, मोटी मोटी जटाओं वधार ली है, हाथ में चिमटा कमंडल ले लिया है और कानों में कुंडल धारण कर लिया है, लंबा लंबा तिलक चांपा कर लिया है और पूरो साधु रो बानो कर परो और उठूं वे रवाने वे। अर्जुन और श्री कृष्ण जी वन को चाले दोनों जणे, बदल लीना वेश जिसने तो देखिया जोगी बणे। बदल लीना वेश जिसने तो देखिया जोगी बणे। अर्जुन जी और कृष्ण भगवान दोनों ही है जो उठूं शहर हूं बारे निकलते हुए आपरी वेशभूषा सब चेंज कर लिए, पूरो साधु रो बानो कर परो उठूं रवाना होया है। तो मार्ग में जावतो जावतो भयंकर जंगल आयो। उण जंगल में है जको कृष्ण भगवान कहवे, अर्जुन, इण बनी रे मां हूं एक मोटो शेर पकड़न ला। के महाराज, उणने कांई करो? के हूं कहूं जो तू करियो जा। तो अर्जुन जी महाराज री वा बात कोई असंभव ही कोनी। वे जणे गया जको बकरी रो कानड़ो पकड़न लावे जो ला परो हाजिर कर दियो, लो सा और ही हो। जंगल में सिर शेर पकड़ा तो लायो अर्जुन प्रभु कने। धिन घड़ी धिन भाग सिंह का तो दर्शन दीना प्रभु ने। देखो, मांसाहारी हिंसक जीव हो, पण पहले भव री कोई धूणी में उणी लकड़ी हेठी हिरकायोड़ी ही, तो भगवान उणी आपरी जो हाजरी में हाथ लियो, सेवा में हाथ लियो है। हमें उठूं तीनों ही रवाने वे और कांई बात बणे देखो। चला दिए वहां से आए मोरध्वज। केवे संत जना सुणिए वचन हमारा। तुम राजा जी को जल्दी बुला लाओ प्यारा। केवे संत जना सुणिए वचन हमारा, ओ वचन हमारा। तुम राजा जी को जल्दी बुला लाओ प्यारा। प्यारा। बोलो कृष्णचंद्र भगवान की। तो देखो तीनों ही उठूं रवाने हो परा और हीधा मोरध्वज द्वारे आवे। चल दिए वहां से आए मोरध्वज द्वारा, उनकी डोडी में खड़ा एक हलकारा। ज्यों ही पोळले दरवाजे आगे पूगा है, तो संतरी तैयार हुगो। तो उठे जावतां ही दरवाजे माथे रोक दिया के महाराज, आप मांय प्रवेश नहीं कर सको। के रे भाई, क्यों, कांई बात है? कि म्हारे राजा री आज्ञा नहीं है, म्हारे राजा री आज्ञा होय तो ही आपने मांय प्रवेश करणो, नहीं तो नहीं करणो। तो देखो मर्यादा रो पालन करता थको वे उठी ऊभा रहेगा है। तो ऊभा रह परा और कह्यो कि भाई यूं कर, कांई बात को नी जावण दे, तो थारे राजा ने जान इत्ता तो दे सके कि आपरे पोळले दरवाजे दो महात्मा आया और हाथे वांरे शेर है, आपने तीनों याद करे। तो हलकारे कह्यो, हाँ, आ बात हूँ कह दे। तो जा परो हलकारो और राजा ने देखो केवे, चल दिए वहां से आए मोरध्वज द्वारा, उनकी डोडी में खड़ा एक हलकारा। केवे संत जन सुनिए वचन हमारा, तो तुम राजा जी को जल्दी बुलवाओ प्यारा। थारा राजा ने जान हटके कह भाई, आपने याद करेगा। इतनी सुण हलकारे ने कही राजा से जा, दो साधु एक सिंह है, तो रे आवो तुम्हें बुलाय। दो साधु एक सिंह है, तो रे आवो तुम्हें बुलाय। इतनी बात हुण परी और हलकारे जान कह्यो है कि अंदाता, ऊपर पोळले दरवाजे माथे दो महात्मा आया है और वांरे हाथे एक शेर है, आपने तीनों याद करे। तो इतनी हुणतो ही राजा एकदम उरबोड़े पग दौड़ जाए। उठा जब राजा डोडी से बाजा, उठा जब राजा डोडी से, सिंह जोर से गाजा है, बोलो सिंह जोर से गाजा है, हाथ जोड़ संतों के आगे राजा तो कर रह्यो लाचारी। केवे कृष्ण तुम सुणिए अरज ता, केवे कृष्ण तुम मिटा देऊं रे शंका थारी। तुझे देखा देऊं और देखा देऊं मोरध्वज सा तपधारी, चल तुझे रे देखा देऊं। तपधारी। बोलो भगतर भगवान की। इतनी बात हुणतां ही राजा एकदम दौड़ परान आवे। उठा जब राजा डोडी से बाजा, सिंह जोर से गाजा है, हाथ जोड़ संतों के आगे राजा कर रह्यो लाचारी। बड़े लाचार भाव आपरा और वांने दंडोत प्रणाम कर परो हाथ जोड़ने ऊभा है कि ओहो, देखो म्हारो केड़ो अहोभाग है, जो आप जैड़ा महात्मा म्हारे उठे पधारिया, बहुत ही खुशी री बात है। तो राजा देखो कांई केवे है। बोलो भगत तारा भगवान की। राजा हाथ जोड़ परा और केवे के दो आज्ञा महाराज बणा देऊं, आप केवो सो रसोई, धिन है म्हारो भाग, आज जो संतों री कृपा हुई। ओहो, म्हारो बड़ो अहोभाग्य है जो आप जैड़ा महात्मा म्हारे उठे पधारिया, बड़ी खुशी री बात है। पण आप कोई आज्ञा दिरावो तो आप भोजन रो प्रबंध कर सकूं। दो आज्ञा महाराज बणा देऊं, आप केवो सो रसोई, धिन है म्हारो भाग, आज जो संतों री कृपा हुई। जिस वस्तु की होवे चाहना, आज्ञा से आवे सोई, मैं चरणों रो दास दूजा, अब जाणो ही मत ना कोई। हे महाराज, हूं तो आपरे चरणों रो दास हूं, दूजो हमजणो काम नी है। आपरी जकी मन री इच्छा वे, मन री तमन्ना वे, जकी आप बात है जको कह दिरावो, फरमाओ मने। तो महात्मा कहे, राजन, म्हारे तो खावण नी, पीवण नी, धन री, माल री, बीजी कोण नी इच्छा नी है, कोई इच्छा ही कोनी। अरे के महाराज, कोई चीज फरमाओ तो खरी, केण नी इच्छा, कोई फरमाओ तो खरी। के नहीं, कोई इच्छा ही कोनी, और तू इतो ज केवे तो सिर्फ मने एक वचन री चाहना है, बाकी म्हारे कोई री चाहना नी है। एक वचन री जरूरत है, बाकी कोण नी जरूरत नी। तो राजा के ओ दियो सा, वचन आप कोई पाछो है? के नहीं, इयों तो भाई तू राजा ने काजो ने, इयों देणे तो मोनो कोनी, तू राजा है जो नट जावे तो कांई झेलां थारो। के महाराज, म्हारे मुंडे हूं वचन देऊं, नट जाऊं कीकर, आ ई कोई बात वे? के नहीं, इयों है के तू वचन देणो चावे तो थारे हथाली में गंगा जल ले परो और थारे इष्ट ने धर्म ने साक्षी राख परो और संकल्प छोड़, तो पछे कोई बात मानो। तो राजा और के अनुसार है जको हथाली में जल ले परो और आपने आपरे इष्ट ने धर्म ने साक्षी राख परो और जो संकल्प छोड़ियो के ओ वचन आपने जको इनायत करियो। श्री कृष्णार्पण। तो वचन देने रिया उण टेम में राजा जो मन में बड़ो खुश हुए के देखो एड़े महात्मा म्हारे गुड्डू है जो वचन लियो, म्हारो बड़ो अहोभाग्य है। दे दिया वचन जब राजा मन हरषाया, ओ मन हरषाया। अब मत शरमावो, ले लो चित का चाया। दे दिया वचन जब राजा मन हरषाया। अब मत शरमावो, ले लो चित रा चाया। सब झूठा है जंजाल यो राज और माया। अर्पण है आपको मेरी तो सुंदर काया। सब झूठा है जंजाल यो राज और माया, ओ राज और अर्पण है आपको मेरी तो सुंदर काया। काया। बोलो भक्त और भगवान की। राजा वचन देने रेवे उण टेम में मन में बड़ा खुश हुए के देखो म्हारो केड़ो अहोभाग्य, एड़े महात्मा म्हारे गुरु वचन लिया है। दे दिया वचन जब राजा मन हर्षाया, अब मत शरमाओ ले लो चित का चाया। ए महाराज, हमकीजणो काम कोनी, आपरी जकी मन री कोई बात वे, जकी आप दिल खोल ने तो मांग ले रहो। सब झूठा है जंजाल राज और माया, ये अर्पण है आपको मेरी सुंदर काया। म्हारो शरीर तक आप लिए हाजिर है और राजपाट आ तो कोई बात ही कोनी है। राजपाट सब झूठो है और शरीर तक आप लिए हाजिर है। इतनी बात हुण परा और महात्मा कहे के राजन, इतनी बात तू करनी चाहे तो कोई बात नहीं, थारे उठे एक टाइम रसोई कर ले हमें। तो के महाराज, हूं आपने नाराज करूंगा, आप फरमाओ तो खरी। तो महात्मा कहवे के राजन, यो है भाई, म्हारे रसोई करावे, उणूं पहली तू है जको म्हारे हाथे ओ शेर है, इने प्रबंध कर। राजा कहे, घणी करूं, इने कांई कमी है? है कि इने कांई कमी, इने घणी करूं। तो कहे, नहीं राजन, जकी तू चीजों हमजे नी, वे चीजों जीमाणो ओ शेर को है नी। है कि ओ शेर, ओ शेर नहीं है, जको भाई तू हमजे जकी भी चीजों जीमेला। तो कहे, महाराज, कंदोयों ने बैठावण परा और मेवा मिष्ठान री जो मिठाइयां तैयार करा दे। के नहीं, मिठाइयां को जीमे तो, के ओ तो यार मनुष्य रो भक्षण करे, एक मिनख रो भक्षण करे। राजा के उन्हीं उठे कांई कमी है, एक वे ही घणी अठे। के नहीं, ये तो थूं है जो थारा राजा है, हाथ में थारी सत्ता है, थूं बेचारों ने के नहीं गरीबों ने अनाक रो मरान ऊबो रे, उणूं जीमेला कोनी तो। उण टेम में देखो, महात्मा कांई केवे है, इतनी सुनकर संत जना रे वचन फरमा, रतन कंवर को आधो अंग तो सिंह को देवो खिला। रतन कंवर को आधो अंग तो सिंह को देवो खिला। इतनी बात हुण परी और महात्मा केवे, इतनी सुनकर संत जन रे वचन फरमाए, रतन कंवर को आधो अंग और सिंह को देवो खिलाए। ए राजन, ओ म्हारे हाथे शेर है, जके ने भोजन देणो है, और थारो रतन कंवर एक हीज कंवर है, जके ने थूं और थारी राणी दोनों ही जणा करोती ले परी और दो फाड़ियों कर परी और आधी फाड़ी तो है जको इने सिंह रे बाके में झिलावणी है और आधी ने जको महल में रख परी और माथे ओट कपड़ो डालणो। आ बात थने मंजूर वे तो मैं अजे घंटो भर ठहरां, थारे रसोई भी पाणी करां, और नी वे मंजूर तो अजे कोरे मूंगों रो कांई को लागो, थूं थारो वचन हारो जा और मैं मोरे अजे आगे रवाना हो जाऊं। राजा कहे कि महाराज, जकी आप बात फरमाई है, और बात बिल्कुल मने अजु मंजूर है, मंजूर है। तो महात्मा भळे पाछो केवे कि राजन यो है कि जकी चीज दो बंटा है तो वे उणरा दो धणी वे, दो मालिक वे, वा एक धणी देणी इख्तियार नी करे। एक उण दूजोड़े री सहमति वे तो ही जो दी जा सके, नहीं तो नहीं दे सके। हाँ। के कीकर? के कांई भाई, देख राजा, थारो है जको फर्ज, थारे राणी रो हलो है इण माथे। क्योंकि उण है जो 9 महीना गर्भ में उण राखियो है, पाळ पोस ने मोटो उण करियो है, तो उण फर्ज है जो थारूं ज्यादा है, तो थारी राणी ने पूछ ना वा कांई जवाब देवे, पछे कोई बात कर दे। राणी रो नाम लियो, उण टेम में राजा रे एकदम है जो दिलगिरी आई है। जल्दी तुम जाओ, मत देर लगाओ, पूछ रानी से आओ, ज्यादा देर नहीं करना राजा, और भूख लगी सिंह को भारी। तू हटके जा परो, थारी राणी ने पूछ परो, हो ना में आ परो जवाब दे दे मने। तो ज्यों ही राणी रो नाम लियो, उण टेम में राजा रे एकदम दिल माथे दिलगिरी आई है कि देखो, मैं तो म्हारे मुंडे हूँ कह्यो जको कह दियो, पण देखो, मां रो जीव है, राणी कांई ठा कांई जवाब दे। सुन संतों की बात राजा की, सुन संतों की, सारी देह फिर दहलाई, ओ सारी देह फिर। गया वहां से पास रानी के महलों के निज माई जी। गया रे वहां से पास रानी के महलों के निज माई जी। रानी तो अर्जी करे नाथ की, रानी तो अर्जी, रही सुरत क्यों कुमलाई, ओ रही सुरत क्यों। चांद सा मुखड़ा और पिया जी आज कैसे कजली छाई, चांद सा मुखड़ा और पिया जी आज कैसे कजली छाई, छाई। बोलो भगत और भगवान की। राजा आ बात हुण परा और महल में जावे तो राजा रो चेहरो एकदम बदल जावे। सुन संतों की बात राजा की, सारी देह फिर दहलाई, गया वहां से पास रानी के महलों माई। ज्यों ही रानी रे महल में जावे बिना टाइम रा, उण टाइम में रानी जी खमा खमा कर परा और होमी आवे। रानी अर्जी करे नाथ की, रही सुरत क्यों कुमलाई, था चांद सा मुखड़ा हमारे पिया जी, आज कैसे कजली छाई। रानी हाथ जोड़ परा और होमी पधार परा और केवे, पतिदेव, आपरो मुख है जको चंद्रमा खिले ज्यों हदी खिले है, और आज यो ग्रहण लागोड़ो वे जो कांई बात है, कीकर हुयो है? हाँ। तो देखो राजा मन में विचार करे, केवे नी है, मन में विचार करे कि जड़े तक नी केवूं जड़े आप आळो चेहरो खिले है, और केयो जणे शायद तो मोहल्ले में चेहरो आप आळो हलो फीको पड़ जा नी कठे। तो देखो राणी कांई केवे, राणी केवे राजा सुणो, क्यों हो रे दिलगीर, क्या चिंता भई आपके, तो नैणों से टपकत नीर। क्या चिंता भई आपके, तो नैणों से टपकत नीर। राणी केवे, पतिदेव, आपरो चेहरो इतो कितो फीको पड़ियो है और इतनी चेहरे माथे उदासी, कांई बात नी है। राणी केवे, राजा सुणो, क्यों हो रहे दिलगीर, क्या चिंता भई आपके, तो नैणों से टपकत नीर। आपरी आंखों डबडबी उड़ी कीकर लागे, कांई बात है? ये दशा बस आपकी तो हाजर मेरा शरीर, हाल सब तुम कह सुनाओ तो मन में राखो धीर। ए पतिदेव, कोई भी बात वे तो मने आप है जको कह दर्शाओ, और जितो होई जितो तन मन हूं है जको साथ देवां आपरो। तो देखो, आ भी एक परीक्षा री घड़ी हुया करे। धीरज धर्म मित्र अरु नारी जी, बोलो नारी रामा। आपत्ति काल परखिए चारी ओ, बोलो चारी रामा। आपत्ति काल बोलो भगत और भगवान की। देखो कवि कांई कह्यो है कि धीरज आदमी आपरो खुद रो धैर्य केड़ो संभाल सके कि माथे कोई संकट रो बादल मंडरावे तो ही ठा पड़े, ने हादी हला में ठा नी पड़े। धीरज धर्म, और धर्म भी कठे आडो आवे कि होतो होतो कोई एड़ी बात टळे तो वाकई जाणे कि इने धर्म करियोड़ो आडो आयो। धीरज धर्म और मित्र, देखो हुकरा मित्र तो घणी वे, कह रे थे काले आया कोनी, थारी बाट जोई, थे मोड़ो घणो कर दियो ने आया कोनी। पण नहीं, ऊड़ा मित्र तो घणी वे, पण कोई अबकी रे मांय आडो आवे तो उणने जाणनो ओ हचो बेली है जो ओ है। धीरज धर्म मित्र अरु नारी, लुगाई री भी परीक्षा कठे वे, कोई आपत री टाइम में आवे तो टेरे मांय उणने परीक्षा होया करे, अई हादी हला में परीक्षा नी वे। धीरज धर्म मित्र अरु नारी, आपत काल परखिए चारी। तो देखो, आदमी रो पैलरे भव री कोई अच्छी कमाई करी हुवे, जणे अच्छे कुल में, अच्छे घर में जन्म मिले। अच्छे घर में जन्म मिलने रे बाद में उणी शिक्षा, दीक्षा, ऊठ बैठ उण हिसाब हुवे। और पछे देखो भगवान उणो जोड़ो मिलावे, तो ए जो उण रूप रेखा हूं मिलावे। और पछे उणे बाद में उणी औलाद जन्मे, तो वा भी उण रूप रेखा हूं जन्मे। देखो, देखो, आज्ञाकारी बेटा वे, ओरी है जको बात ने कदी कोई ठुकरावे नी। तो भगवान री मोटी मेहरबानी वे जणे ये सब बातों मिलिया करे। तो देखो राणी राजा ने केवे के राजा, कोई भी बात वे जकी मने आप कह दिरावो, मारो शरीर तक आप री हाजिर है। आ गृहस्थ जीवन री गाड़ी है, आ दोनों ही पैड़ा बरोबर वे तो ही गाड़ी बह सके, नहीं तो नी बह सके। तो देखो इतनी बात हुण परा और राजा मोरध्वज कांई केवे, बोलो भगत और भगवान की। राजा मोरध्वज केवे कि हे राणी, अपणे पोळले दरवाजे माथे दो महात्मा आया है, वांरे हाथे एक शेर है और मैं वांने महात्माओं ने एक वचन दे दियो। केवे मोरध्वज सुनिए बात हमारी, अपने द्वारे पर आए दो तपधारी। दे दिया उन्हीं को वचन सुनो मोरी प्यारी, और सुन संतों री बात हुआ दुख भारी। मैं वचन दियो जको तो दे दियो, पण वो वचन रो पाछो उच्चारण करियो, उण टेम में वांरी बात हुण परी और मने बड़ो भारी दुख पैदा होयो। राणी केवे सा कांई बात, केवो तो खरी। तो उण टेम में राजा केवे, रतन कंवर को आधो अंग मांग रहे महाराज, वचन दिया नहीं पलटते तो प्रभु राखेंगे लाज। वचन दिया नहीं पलटते तो प्रभु राखेंगे लाज। ए राणी, वे महात्मा रतन कंवर रो आधो अंग है जो चीर परो अपणे दोनों रे हाथों और शेर ने न्हाकण री बात कही है। रतन कंवर को आधो अंग मांग रहे महाराज, वचन दिया नहीं पलटते तो प्रभु राखेंगे लाज। मैं तो म्हारे मुंडे बात कही जकी कह दी, हूं तो पलटूं कोनी और भगवान लाज राखी, पण थारी कांई राय वा मने कह। कंवर को मारूं नहीं दया विचारूं, कंवर को मारूं नहीं दया विचारूं, कभी संत ना हारूं जी। अब क्या करना चाहिए रानी, क्या सलाह इसमें थारी? अब क्या करना चाहिए रानी, क्या सलाह इसमें थारी? केवे कृष्ण तुम सुनिए अर्जना, केवे कृष्ण तुम मिटा देऊं रे शंका थारी। तुझे रे दिखा दूं, और दिखा दूं मोरध्वज सा तपधारी। तपधारी, बोलो भगत और भगवान की। राजा केवे कि मैं तो म्हारे मुंडे वचन दियो जको दे दियो, हूं तो बात ने पाछी फेरूं कोनी। कंवर को मारूं नहीं दया विचारूं, कभी सत्य ना हारूं। अब क्या करना चाहिए रानी, क्या सलाह इसमें थारी? हूं तो कंवर ने मारतो टाइम नहीं लगाऊं और वचन म्हारो हार नहीं करूं, पण थारी कांई राय वा मने कह। तो देखो भाई, उण बड़भागी रे हाथ संस्कार जुड़ियोड़ो तो मोड़ो जवाब क्यों देवे? और मोड़ो देवे जको ने कवि कैसा गिणाया है? मरे बैल गरियल मरे वा अड़ियल टट्टू जी, ओ मरे वा अड़ियल टट्टू जी। मरे करक सानार मरे वा पुरुष निकटू जी, ओ मरे वा पुरुष निकटू जी। विप्र वही मर जाय हाथ ले मदिरा पावे जी, ए हाथ ले मदिरा पावे जी। पुत्र वही मर जाय कुल रे दाग लगावे जी, ओ कुल रे दाग लगावे जी। वे राजा अन्यायी। की। तो देखो कवि केवे के मरे बैल गरियल, मरे वो अड़ियल टट्टू। देखो आधुनिक जमाना रे हिसाब हूं सब साधन बदल गया है, पण हाथों खेती करोड़ा बिराजी आओगे। हळोतिये री मेह बरणी आशा होती ने, 2 महीना पहली खूंटे माथे बळद ला परान बांधता के भाई आपणे मेह होई, हळोतिये रो मेह हळ करण रो काम आई बळद। तो उईज बळद देखो, हळोतिये रो मेह बरे और हळ जोते ने 10 दिन हेठो बै जावे उमरे में, तो उण आदमी रे हाथे केड़ी बीते? तो कवि केवे के उड़ू बळद तो पहला तो कोई मर जाणो सीजे, हैं, भरोसो तो नी रेवे के। मरे बैल गरियल, मरे वो अड़ियल टट्टू। घोड़ो वे और चढ़ाई रो काम पड़े ने पाछो पाछो हिरके, तो कवि केवे के उड़े घोड़े ने भी पहला थको छूट जाणो सीजे। मरे बैल गरियल, मरे वो अड़ियल टट्टू, और मरे करकसा नार। कोलड़ी में के चार पांच एक मेहमान आया, थोड़ी चा भेजो के। के हमार भेजूं मेहमानां ने, थाने हेंग रबड़ी वेजड़ी पाऊं, आया मारे मायरो लेने। तो कवि केवे के वो लाडी ताई पहला थको हिदा जाणो सीजे। हाँ। मरे बैल गरियल, मरे वो अड़ियल टट्टू, मरे करकसा नार, मरे वो पुरुष निकटू, और विप्र मही मर जाए। महाराज हो परान ठाकरों ने केवे के थोड़ो ठाकरों प्यालो भळे दिलो कदी। तो उड़ा महाराज ने भी भलाई हिदा जाणो सीजे। मरे बैल गरियल, मरे वो अड़ियल टट्टू, मरे करकसा नार, मरे वो पुरुष निकटू, विप्र मही मर जाए, हाथ ले मदिरा पावे, और पुत्र वही मर जाए, कुल रे दाग लगावे। बडेरों री हात पीढ़ी री परंपरा आवे, जके रे माथे काली सही रगड़ा देवे तो उड़े बेटे ने जीवण अधिकार नी, भले मर जाणो सीजे। हाँ। वे राजा अन्यायी मरो, नींद धड़ाधड़ सोइए, बेताल कहे विक्रम सुणो, इते मरे ना रोइए। इतना मर जावे तो भी लारे रोवण रो काम नी है। तो देखो, उण बड़भागी हूं संस्कार दूर तो राणी कांई जवाब देवे पाछो। राणी तो केवे, सुणो राजा जी, राणी तो केवे, देखे वचन नट जावोगे, ओ देखे वचन नट, ओए जगत में निंदा और भव सागर गोता खावोगे। होए धर्म का नाश प्रभु को, होए धर्म का, कैसे मुख दिखलावोगे, ओ कैसे मुख दिखलावोगे? नाम लायो गाभरदार आप तो बहुत बहुत दुख पावोगे। नाम ला रे ओ गाभरदार आप तो बहुत बहुत दुख पावोगे, पावोगे। बोलो भगतर भगवान की। तो राणी देखो कांई जवाब देवे है। राणी केवे, सुणो राजा जी, देखे वचन नट जाओगे, होय जगत में निंदा और भवसागर गोता। अगर मुंडे वचन दे दियो और पाछा नटगा तो अठी रा रेवाला लगो, उठे एके बड़ा नी रेवाला। नीतर मारी सलाह तो आ है कि जो आप दियो, जो आप वचन है जको पार कर दो, ने वचन ने निभा दो। तो देखो, डूबते ने तिनके रो सारो भी घणो वे, आदमी डूबे झोंपा घाले और छोटी जड़ भी झिल जावे तो वो है तो बेड़ो पार हो जावे। इतनी बात हुणता ही राजा रे एकदम बळ बंधियो है और चेहरे माथे पाछो रौनक आयो है। तो हमें उठूं राणी खनूं सलाह ले परा और पाछा महाराज गुड़े जावे और कांई बात बणे देखो। लेके सलाह राजा चला तो मान लो महाराज तुम, रतन कंवर छोटा है बालक, तो भोजन होगा सिंह को कम। तो ज्यों ही राजा उठूं सलाह ले परा और जावे, तो महात्माओं रे खने जावतो जावतो राजा एक मन में है जको पैंतरो बदलियो है कि भाई कंवर ने खुद ने है जको चीर परो ने मोरे हाथों सिंह रे आगे नोखो, तो पछे मैं जी ने कांई न्याल करो। इण वास्ते यूं करो कि तीनों ही प्राणी इण वास्ते हाजिर हो जाओ। है कि तीनों ही प्राणी इण वास्ते हाजिर हो जाओ। तो राजा जा परा और महात्मा ने केवे लेके सलाह राजा चला, मान लो महाराज तुम, रतन कंवर छोटा है बालक न भोजन होगा सिंह को कम। हे महाराज, आप भोजन दिरावो दिरावो, सिंह ने ढंगूं दिरावो कनी। महात्मा कहे कि भाई ढंगूं और बेढंगूं कीकर? क्योंकि कईं यूं है कि आपरो शेर मोटो है और रतन कंवर छोटो मासूम बच्चो है, तो इणूं है जो सिंह रे पर्याप्त मात्रा में भोजन वे कोनी। इण वास्ते मैं तीनों ही प्राणी आपरे सिंह रे वास्ते हाजिर हूं। भोजन दीजे सिंह को तो हाजिर तीनों प्राणी हम, ना रहेगी भूख सिंह को तो धाप जाएगो एकदम। अगर सिंह ने भोजन दिरावो दिरावो तो हावळ ढंगूं दिरावो कि मैं तीनों ही प्राणी आपरे सिंह रे वास्ते हाजिर हूं। हां, आ बात हुणतो ही महात्मा रियो बळ परा और केवे, राजन, थारे रसोई नी करावणी वे तो मने स्पष्ट शब्दों में ना दे दे। मैं क्यां ने भरोसो राखे, मने मैं मारे अगले कोई घर देखता भळे। है कि थारे जैड़ा भळे कोई मिल जाता मने। सुण राजा री बात ओ बोले बनवासी, ओ बोले बनवासी, तेरे रतन कंवर को आधो रे अंग सिंह खासी। सुण राजा री बात ओ बोले बनवासी, ओ बोले बनवासी, तेरे रतन कंवर को आधो रे अंग सिंह खासी। क्यों करे अटपटी बात यो सत तेरो जासी। तू ही उत्तर दे दे, साफ चले जावां काशी। क्यों करे अटपटी बात यो सत तेरो जासी। तू ही उत्तर दे दे, साफ चले जावां काशी। काशी। बोलो भगत और भगवान की। राजा री बात हुण परा और महात्मा रियो बळ परा न केवे, सुण राजा री बात बोले बनवासी, तेरे रतन कंवर को आधो अंग सिंह खासी। क्यों करे अटपटी बात सत तेरो जासी, और तू उत्तर दे दे साफ चले जावां काशी। मोरे काशी जी जावणो तो क्यों लेट करियो? हां, थे बेदम हैं, क्यों खोटी करियो थे? के नहीं महाराज, नी री तो कोई बात ही कोनी। के तो तू दो री तीन री बातों क्यों करे भाई? मोरे कोई इलेक्शन थोड़ा ही लड़ना है तो कोई थारे घर में कितना वोट है? मोरे तो इणमें ही ओ तो थारे आधो जीमी। हैं कि छोटे मोटे री कठे बात है। तो राजा केवे कि जणे महाराज नी री कोई बात कोनी, मैं तो तीनों ही प्राणी हाजिर हूं और उण उपरांत आप केवो को तो इणमें आधो जीमी तो आ बात मने बिल्कुल मंजूर है। हैं कि मैं तो चीर ने नी देवां। तो महात्मा केवे कि राजन, थे तो दोनों ही जणो कह दियो कि चीर दे देवां, पण खुद मुदमुखी कठे है? उणे बुलाओ तो खरी, वो काई केवे। राणी ने पुकारा जद कंवर पधारा, राणी ने पुकारा जद कंवर पधारा, हाल सुणा दिया सारा जी। संत वचन लिया तेरे पिता से, आधी देवांगी थारी। संत वचन लिया तेरे पिता से, आधी देवांगी थारी। केवे कृष्ण तुम सुणिए अर्जुना, केवे कृष्ण तुम मिटा देऊं रे शंका थारी। तुझे रे दिखा देऊं, और दिखा देऊं मोर 10 सात पधारी। चल तुझे रे दिखा। पधारे। बोलो भगत भगवान की। तो के भाई थे तो दोई जणा कह दियो, पण खुद मुदमुख नी बोलावो। तो उण टेम में राणी है जो आवाज देवे, उण टेम कंवर दौड़ परो और आर हाजिर हुए। राणी ने पुकारा, झट कंवर पधारा, हाल सुणा दिया सारा, संत वचन लिया तेरे पिता से, आधी देह मांगी थारी। कंवर ने आवतो ही केवे कि थारे पिताजी एक महात्मा ने वचन दे दियो, उण वचन में थारी आधी देह है जकी मांगी है, तो कि चीर परी सिंह रे आगे ने कि आ बात थाने मंजूर है कोनी। तो देखो, उई वहां बड़भागियो नी कोख हूं जलम लियोड़ो तो मोड़ो जवाब क्यों देवे है? तो कंवर कह्यो कि बिल्कुल जकी म्हारे पिताजी बात कर दी है, वा मने जको मंजूर है। जो कुछ कर दिया मेरे पिता ने, जो कुछ कर दिया वही मंजूर मुझे माता हो, वही मंजूर, वही भोगूंगा भोग सो मेरे लिख दिया है विधाता। विधाता। तो कंवर केवे कि जो कुछ कर दिया मेरे पिता ने, वही मंजूर मुझे माता, वही भोगूंगा भोग सो मेरे लिख दिया विधाता। जकी म्हारे भाग्य में रेखावां लिखी है, वे तो कोई मिटण आळो है कोनी, और उणूं अलावा कोई होणी है कोनी। कछु राई घटे ना तिल नहीं बढ़ने का, लिख दिया विधाता लेख नहीं टलने का। तो आ बात कंवर रे मुंडे हुणतो ही महात्मा कहे, राजा, थे हमें तीनों ही सहमत हो, जण हमें जेज किण बात री भाई? है कि हमें थे तीनों ही सहमत हो, थे देवण वाला तीनों ही सहमत, और खुद है जको चिरंजीव वास्ते तैयार है, तो हमें जेज किण बात री है? जोगी जन यूं केवे राजा, अब क्यों करते हो देर? 3 दिन का भूखा मेरा त्यों हाजर खड़ा है शेर। 3 दिन का भूखा मेरा त्यों हाजर खड़ा है शेर। ए राजा, ने 3 दिन रो भूखो है, तो हमें जेज किण बात री भाई? तो देखो, कंवर रे और महात्मा और कोई वार्तालाप हुई कोनी। बतलायो बिना कोई आदमी रो ठा नहीं पड़े, चाहे साधु है, महात्मा है, चाहे साधारण आदमी है, कोई भी वे तो उन्हें बतलाई जणे ठा पड़ी के आदमी केड़ो कांई है। तो और कंवर ने पहचान हुई कोनी, उण पहचान करने वास्ते एक नाटक रूपी खेल बणावे है। तो देखो कवि केवे है, साधु शब्दां परखिए बिखो पड़्यो घर नार। सूरा जद ही परखिए तो रिण बाजे तरवार। सूरा जद ही परखिए तो रिण बाजे तलवार। देखो, इयां री तो टाइम आयो तो परीक्षा हुया करे, साधु शब्दां परखिए। साधु री परीक्षा तो शब्दां हूं ज वे, कोई उण रंग रूप हूं बीजे हूं कहीं नहीं वे। साधु शब्दों परखी और बिखो पड़ियो घर नार, सूरा जद ही परखिए तो रण बाजे तलवार। तो और परीक्षा करने वास्ते कंवर है जको नाटक रूपी एक खेल बणावे है। कंवर ने है जको देखो, आवते पण झट देणी गढ़ रे मोय चौक रे बीच में बैठवाण, बाजोट रे माथे बैठवाण परो और चीरणी तैयारी करे। उण टेम में कंवर एक नाटक रूपी खेल करे। बाएं आंख से रतन कंवरा आंसू दियो बहा। आया निगाह जद संत के, तो बोले गोसा खाय। आया निगाह जद संत के, तो बोले गोसा खाय। कंवर देखो एक कई नाटक रूपी खेल बणायो है कि जईं राजा और राणी चीरणे वास्ते बाजोट रे माथे बैठवाण परो और करोती हाथ में लीनी है, उण टेम में कंवर है डावड़ी आंख में आंसू टपकायो। जईं आंसू टपकावणो महात्मा रे निगे आयो, ओ महात्मा कहे, राजा ने छोड़ दे ने, एड़ो मारो शेर जीमेला ही कोनी के। हैं, ओ तो मरणे हूँ डरे बेचारो। इणे हाथे तो जबरदस्ती हो रही है, एड़ो मारो शेर जीमेला कोनी। उण टेम में कंवर कहे, महाराज यूं है कि मने मरणे हूँ डरतो आंसू आयो या कोई बीजे कारण आयो, आप कोई पूछो तो केऊं किने? अरे कि भाई, इण टेम तो मरणे हूँ डरतो आंसू आयो, दूजो भळे केड़ो कारण है? के नहीं, आप कारण पूछो तो केऊं किने? तो महात्मा के भाई, केड़ो कारण है? तो देखो कंवर कई केवे। किया कौन सा पाप हुआ दुख, किया कौन सा मेरे अंतर हानि जी ओ मेरे अंतर जाएगी निर्फल देह आदि ये, मारी तो सुण लो वाणी जी, जाएगी निर्फल देह आदि ये, मारी तो सुण लो वाणी जी, वाणी। बोलो भगतर भगवान की। कंवर केवे के हागे देही रे मांय देखो न्यारो न्यारो एड़ो कई अकरम न्यारो करीड़ो है, जको आधी देह तो आपरे इण महात्मा रे भोजन, सिंह रे भोजन में कोम में आई, और आधी रे माथे माखियों भणकी, इणूं आंसू आयो तो कि मरणे हूँ डरतो आंसू नहीं आयो मने। किया कौन सा पाप हुआ दुख मेरे अंतर हानि, जाएगी निर्फल आधी देह ये म्हारी सुण लो वाणी। ये महाराज, आधी देह है जकी तो आपरे इण सिंह रे भोजन में कोम में आई, और आधी रे माथे माखियों भणकी, इणूं आंसू आयो, मने डरते हूँ तो मरणे हूँ डरतो आंसू को आयो। हैं, इणमें न्यारो न्यारो है तो कई अकरम करिया। कंवर रे आयो से। कहूँ, लड़के रे। नहीं, रोणी रे नहीं, कंवर रे। हाँ, आधी तो सिंह रे भोजन में कोम में आई, आधी में है जो माखियों भणकी, इण हरू आंसू आयो है। तो आ बात हुणतो ही देखो, तीर चुभे जो महात्मा रे चुभी, अरे क्यों बात ने लख ली कि हमार जको आपे खेल तेवड़ियो है, वो खेल है जो बीच में अधविटो रह जाए और बात ने ओळख ली। तो महात्मा खाथा पड़ परान कहे, राजन, कई बात कोनी, तू है जो फटाफट इने चीर के तो बच्चो है, यूं करे। क्योंकि उने मारके री बात पाछी आई नहीं, मने ठा पड़ गो कि गड़बड़ हो जाई मामलो। जको आपे, जको खेल तेवड़ ने आया, वो है जो पूरो होण को देण लग। और उन पहली पर ओळखाणो जान कटी। जोगी जन यूं केवे राजा, अब क्यों करते हो देर? 3 दिन का भूखा मेरा त्यों हाजर खड़ा है शेर। ले लो करोती हाथ में, देवो कंवर को चीर। आधा अंग रखो मेल में, तो राखो मन में धीर। आधा अंग रखो मेल में, तो राखो मन में धीर। महात्मा कहे, राजन, जेज किण बात में भी 3 दिन रो भूखो है, फटाफट चीर परो और शेर ने जो जिमाण रसोई कराए। तो देखो, ज्यों ही राजा कंवर ने चीरणी तैयारी करे, उण टेम में नगरी रा लोग केवे राजा ने कि हे राजन, आपरे कुळ रो दीपक ओ है, तो मोरे ही नगरी रो दीपक ओ है। हैं? आपरे कुळ रो दीपक ओ है, तो मोरे भी ओ नगरी रो दीपक है। तो आ बात मैं कदी होण नी दूंला। ए कोई साधु नी है, महात्मा नी है, ए तो कोई आपरा मोटा दुश्मन है और आपरे हाथे भीतरघात हो रियो है। इण वास्ते मैं आ बात कदी नी होण दूंला और मने आप आज्ञा दिलाओ तो मैं यो महात्मा ने हमार रसोई करा परी भेज दूं। राजा कहे कि भाई आ बात कठे जावती भिड़े, हैं? आ बात कठे जावती भिड़े। रघुकुळ रीत सदा रे चली आई, ओ चली आई रामा। प्राण जाय पण वचन न जाई, ओ नहीं जाई रामा प्राण। राजा केवे, रघुकुल रीत सदा चली आई, ने प्राण जाए पण वचन नहीं जाई। मैं मारे ऊंडे वचन दे दियो, वो आज हूँ वचन पाछो कदी नहीं फेरूं। चाहे प्राण जातो रहे तो जातो रहे, पण वचन पाछो कदी पलटूं। तो नगरी रा लोग केवे, राजा, आपरे कुल रो दीपक ओ है तो मोरे भी नगरी रो दीपक ओ है। और इणु है जो कितो अंधारो होई अबे। शशि बिना सूनी रैण ज्ञान बिना हिरदो सूनो जी, ए ज्ञान बिना हिरदो सूनो जी। बिना सूनो गज दंत पात बिना तरवर सूनो जी, ए पात बिना तरवर सूनो जी। मठ सूनो बिन मिंत नृप बिना नगरी सूनी जी, ए नृप बिना नगरी सूनी जी। कुल सूनो बिन पूत हंस बिना सरवर सूनो जी, हे हंस बिना सरवर सूनो जी। घन बिना सूनी घोर घटा बिना सूनी दामणी, घटा रे बिना सूनी दामणी। बेताल केवे विक्रम सुणो भाई, घर सूना बिना बामणी, बामणी। बोलो भगत और भगवान की। तो देखो कवि गिणाया है कि शशि बिन सूनी रैण, ज्ञान बिन हिरदो सूनो। रात में अगर चंद्रमा नी है तो रात वा जो होभा नी देवे, हैं? देखो पूनम री भी रात वे और अमावस री भी रात वे, रात वे आगे, पण रात रात में कितो अंतर है। शशि बिन सूनी रैण, ज्ञान बिन हिरदो सूनो। चंद्रमा बिना ज्यों रात हूनी है, ज्यों हृदय में कोई प्रकार रो ज्ञान नी है तो हिरदो हूनो है। शशि बिना सूनी रैण, ज्ञान बिन हिरदो सूनो, बिन सूनो गज दंत। हाथी रे दांत नी है तो हाथी शोभा नी देवे। बिन सूनो गज दंत, पात बिन तरवर सूनो। रूंकड़ो है, इण रूंकड़े रे माथे पत्ता नी है, डाला नी है, फल फूल नी है, तो रूंकड़ो नी है, ठूंठियो है। हैं? पत्ता डाला कईं नी है, तो रूंकड़ो केड़ो काम रो कईं है। पात बिन तरवर सूनो, बिन सूनो गजदंत, पात बिन तरवर सूनो। हाथी रे दांत नी है तो हाथी शोभा नी देवे, वो आपरी निरख गमा देवे। मठ सूनो बिन महंत, मठ घणी बढ़िया बणियोड़ो वे, उणमें पुजारी नी वे, उण मठाधीश नी वे, तो मठ भी हूनो है। मठ सूनो बिन महंत, नृप बिन नगरी सूनी। नगरी भी बहुत बढ़िया सजावट वे, पण उणो है जको रुखाळो नी है, उणो धणी नी वे, तो आ नगरी भी हूनी है। कुळ सूनो बिन पूत, हंस बिन सरवर सूना। कुळ रे मांय बेटो नी है तो वो कुळ हूनो है, और हंस सरवर रे माथे हंस किलोळ नी करे तो वो सरवर शोभा नी देवे। घन बिन सूनी घोर, घटा बिन सूनी दामनी, बेताल कहे विक्रम सुणो तो घर सूनो बिन कामनी। इतनी चीजों नी वे तो उणी ठइये ठइये पूरे तौर अडोळ है, कमी है वहाँ। तो नगरी रा लोग केवे, राजा, आ बात म्हे होण नी दोला। तो राजा कहे, भाई, मैं मारे मुंडे वचन दियो है, जको हूँ मारो वचन पार करूँ और थोने बीच में ऐसे कोई अड़चन करनी जरूरत नहीं है। तो देखो, कायर छाती रा हा जका तो वे उठूं देख देख तो रवाने हो गया, भाग गया है। और मन में विचार करियो कि राजा तो पागल होगो, आपरे कंवर ने चीरतो टाइम नी लगावे, तो हमारे महात्मा कह दी कि अजी मारो सिंह धापो ही कोनी, तो शायद अपाल टाबर रो नंबर नी पड़ जावे कठी। तो इण वास्ते इण नगरी में रहणो भी बेकार है, वहां पे तो धके ही कठी कमाओ न खाओ, अठूं नगरी छोड़ न हालो। तो कोई है जको आपरे भाई रो निकली आयो, कोई धर्मेंद्र खोळा वाळो रे, कोई कठे भी उण नगरी छोड़ छोड़ रवाने होण ढूका है। और कई है जको वा खेल देखणे खातर ऊबा है कि देखो काई खेल बणे है। राजा राणी धरी वो सुत के शीश करोती, ओ शीश करोती, फट गया रे कलेजा, है खबर ना होती। राजा राणी धरी वो सुत रे शीश करोती, फट गया रे कलेजा, है खबर ना होती। वहाँ कर दिया हिया वो कठोर, जरा ना रोती जरा ना। आज खोय रया रे अनमोल हाथ सूं मोती। वहाँ कर दिया हिया वो कठोर, जरा ना रोती। आज खोय रया रे अनमोल हाथ सूं मोती। मोती। बोलो भगत और भगवान की। राजा राणी धरी सुत के शीश करोती, फट गया कलेजा हाय खबर ना होती। वहाँ कर दिया हिया कठोर, जरा ना रोती, आज खोय रया देखो हाथ सूं अनमोल मोती। एक अनमोल मोती रूपी वो एक ही कंवर है, जके ने जो राजा और राणी दोनों आपरे हाथ में जो गमा रिया है। तो एक में कंवर का बदन चीर दिया सारा, फट गया कलेजा तो देख खून की धारा। फट गया कलेजा देख खून की धारा। तो देखो, एक हल्के में चीरतो काई जेज लागे है, वो मासूम फूल रूपी फूल ज्यों हो, तो एक हल्के में दो फाड़ियों अलग कर दिए। एक पलक में कंवर का बदन चीर दिया सारा, फट गया कलेजा तो देख खून की धारा। वो ज्यों ही कंवर ने चीरियो, दो फाड़ियों करी है, उण टाइम में पूरो गढ़ है जो खून लथपथ हो गयो है। और एकदम पूरे गढ़ में सन्नाटो छाय गयो है और लोग दांतों तले उंगलियों दबावण ढूका रे, ओ काई खेल करियो है। और अर्जुन जी महाराज भी उठे, देखो कांपणी छूटी अर्जुन जी महाराज ने, अरे के ओ काई खेल करियो है। कर दिया टुकड़ा दोय धीर हिय धारा। आधा रखा महल में तो आधा सिंह को डारा। आधा रखा महल में तो आधा सिंह को डारा। दो टुकड़ा कर परा और एक फाड़ी तो उणरे कहे अनुसार सिंह रे बाके में झिला दिए और एक ने जो आधी रख परी और माथे जो अबोट कपड़ो महल में ले जा परी ओढ़ा दियो। तो हमें वो महात्मा केवे, राजन, सिंह रे भोजन हो चुको भाई, है कि सिंह रे तो भोजन हो चुको है और म्होने हमें रसोई री तैयारी करां, है कि रसोई करने तैयारी करां। तो राजा केवे, जो हुक्म, हमें आपरो ज नंबर है। तो महात्मा कहे, राजन, इयों म्हे जीमांला कोनी हमें, है कि इयों म्हे जीमांला कोनी। राजा कहे, महाराज, भळे इयों भळे कीकर जीमो? है कि भळे कीकर जीमो? के राजन, थूं तो इयों है कि थे दो ही जणा है जको हत्यारा होगा हो। है कि थोरे माथे ब्रह्म हत्या लागी, बाल हत्या लागी, इण वास्ते है जको थे गंगा नीर में जा परा और हिनोन करन आओ दो ही जणा, और उणे बाद में पूरे गढ़ ने है जको साफ सुथरो करां परो, अबोट चोखा बर्तन करां, और थारी राणी रसोई बणावेला, दास दासी नी बणावेला। है कि रसोई बणावेला म्होरे वास्ते, जकी थारी राणी खुद बणावेला। और राणी है जको हिनोन हंपाड़ो कर और नखचक जका लुगाई रा 16 हिणगार वे, अबोट पोशाकों पैर परी और 16 ही सिणगार सज धज और रसोई रे मांय जा परी रसोई खुद करेला। है कि रसोई है जको खुद बणावेला और जकी रसोई म्होरे वास्ते बणावेला, वा रसोई थे ही दोई जणा म्होरे हाथे बैठ ने जीमोला। तो ईज म्हे अठे थारे उठे रुकोला, रसोई करोला, नहीं तो म्हे म्होरे हमें थके रवाना हो जावां। आ बात थाने मंजूर वे तो है जको म्हे रुकों घंटो भर, नहीं तो म्हे म्होरे रवाने हुआ। राजा कहे के महाराज, जो आप कहो, जो ही करो, सब कांई करो। राजा केवे, राणी सुणो, अब क्या कर रही हो विचार? मैं जाऊं जल भरण को, तो तुम करो रसोई त्यार। मैं जाऊं जल भरण को, तुम करो रसोई त्यार। तो महात्मा आ बात कही उण टेम में राजा आ बात हुण परी और राणी ने केवे है कि हे राणी, हमें हमारी एक परीक्षा री घड़ी है, जो कि इणमें तू हमें जो दृढ़ता राखी है, थोड़ी देर वास्ते और राखजे। राजा जा परा और गंगा नीर में हिनोन करियो है, और आप है जो गंगा नीर ला परो राणी ने दियो, तो राणी है जो हिनोन करियो है। हिनोन करने रे बाद में आपरी अबोट है जको पोशाकों पहरी है, अबोट पोशाक पहर परी और जका लुगाई रा 16 ही हिणगार वे, नख चक एडी हूं लगा और चोटी तक 16 ही हिणगार करिया है। 16 ही हिणगार कर परा और है जको गढ़ ने पूरे तौर हूं साफ सुथरो करा परो, अबोट चोखा बर्तन करा परा और राणी खुद रसोई करने वास्ते बैठी है। तो ज्यों ही राणी रसोई बणावे, उण टेम में राजा वां महात्मा ने कहे कि महाराज, हमें आप है जो पधारो और महल में आसन ग्रहण कराओ, रसोई तैयार हो रही है। राजा जी यूं कहते संग चलो मुनिराम, ले आयो रंग महल में तो आसन दियो बिछाय। ले आयो रंग महल में तो आसन दियो बिछाय। राजा वां महात्माओं ने ला परा और महल में जको आसन ग्रहण करायो कि आप अठे बिराजो। तो जिण टेम में रसोई तैयार हो रेवे, उण टेम में राणी है जो राजा ने केवे, हुई रसोई त्यार राणी जब हुई रसोई, संतों से करती अर्जी, ओ संतों से करती, जल्दी पधारो। धोए राजा और राणी, पग धोए राजा और खड़ी गंगा जल लेकर जी। हाथ जोड़ राजा और राणी भोजन पर लायो कर जी। हाथ रे जोड़ राजा और राणी भोजन पर लायो कर जी। कर जी। बोलो भगत और भगवान की। तो हुई रसोई तैयार, राणी जब संतों से करती अर्जी, जल्दी पधारो पाओ भोजन, मुंह पे आ कर दो मर्जी। पग धोए राजा और राणी खड़ी गंगा जल लेकर जी, हाथ जोड़ राजा और राणी भोजन पर लायो अपने घर जी। भोजन जिमावणी गरज रे वास्ते जो लापरा और महात्मा रा चरण खोलिया है और जो उन्हें आसन ग्रहण करायो है कि आप हमें अठे बिराजो और भोजन कराओ। जिण टेम में रसोई तैयार हो रही, उण टेम में राणी केवे राजा ने के राजा, आप चार थाल लान दो, क्योंकि महात्मा हूँ आपे वचन कर चुका हूँ कि जकी रसोई मोने जिमाओ वा रसोई मोरे हाथे बैठ पर थे ही जिमोला। तो दो महात्मा रे वास्ते लाओ थाल और दो आपां रे वास्ते। राजा गयो निज महल में, ले आयो कंचन थाल। राणी लगी भोजन परसणे, तो संत कहे तत्काल। राणी लगी भोजन परसणे, तो संत कहे तत्काल। राजा जा परा और होने रा थाल ला परा चार और राणी ने दीना है। तो ज्यों ही राणी जी चार थालों में रसोई पुरसे, उण टेम में वा बारी होमी जी के महात्मा और निगे आय गया रसोई पुरसता। तो महात्मा देखो रियो मिल परा और कांई केवे, चार पतल क्यों पुरसती, पांच पुरस कर ख्याल। जल्दी पुकारो तेरे कंवर को, तो आवेगो तेरो लाल। जल्दी पुकारो तेरे कुंवर को, तो आएगो तेरो लाल। चार थाल पुरसो निगे आया, उण टेम में महात्मा रियो बळ परा और केवे, राजन, ये चार थाल कीकर पुरस्या भाई? राजा हाथ जोड़ परा केवे, महाराज, चार ही तो, पांचवों होतो जके ने जिमाड़ दियो। पांचवों शेर हो जके ने जिमाड़ दियो, दो ही आप और दो ही मैं हो, तो चार ही तो पांचवों कुण है? के नहीं, नहीं, थने ध्यान कोनी। के महाराज, भळे केड़ो ध्यान है? के केड़ो कांई, मोरो नेम केड़ो है, थने ध्यान है? के रे महाराज, भळे केड़ो नेम है, आप फुरमाओ तो खरी। के मैं तो बाल ग्रास नहीं हूँ, बिना जीमूं कोनी। है कि छोटो बच्चो भोग लगाई, उणने बाद में है जो मैं भोजन करूंगा। वो ग्रास नहीं लेवे, जड़े मैं भोजन नहीं करूंगा। राजा हाथ जोड़ परा और केवे कि महाराज, यूं है कि म्हारे घर में तो एक होतो जको आपरे आंखों रे धके है जको इणो काम पक्को कर दियो, और हमें सहायता जोड़ने रे बाद में आपने पड़ोस में नहीं दादा है, कोई होता हाँ जगह में जको रफू चक्कर होया है। हमें आप अठे तो ही रेवा कराओ, रसोई कर दे रहो। के नहीं, नहीं, थारे कहणे मारो नेम भंग कर दो कांई। के अरे महाराज, केड़ो नेम है, केड़ो कांई, मैं तो बाल ग्रास नहीं जीमूं को। देखो, हमें वो एड़ो काम हुए, उण टाइम वो ठाकुर जी रे जको बाल भोग लागे, वा कृष्ण भगवान रे खुद रे मुंडे रे केड़ी बात है कि पहली है जको बच्चो जीमी, तो ईज मैं है जको भोजन करांगा। तो बाल भोग री थाली है जको उणने बाद में आ प्रथा लागू हुई। तो महात्मा कहे कि थारो कंवर आई और वो दो ग्रास ही ले, उणने बाद में भोजन करो, नितर करो लको। राजा कहे, महाराज, यूं है कि बळियोड़े रे माथे नमक छिड़को नी, लूण और मिर्च लगावे बळियोड़े रे माथे, जणा पछे लाय जकी बेवड़ी उठे। तो हमें अठे तो ही आप रेवात करवाड़ो, ठीक रहेगी। के नहीं, नहीं। ओई थू नी लो करेला, थारी रोणी करेला। एक ओई थू नी लो करेला, थारी रोणी लो करेला। तो महात्मा कहे के राजन, कोई थूं हीलो नी करेला, थारी रोणी करेला। रोणी हीलो करेला और कंवर आई, उणने बाद में भोजन करोला। राजा के महाराज, यूं है कि इण नगरी में मोने जो दोई जणा पागल घोषित करावणा है कि भई राजा और रोणी दोनों पागल होगा, हीत में आयगा। जणा देखो हमें कंवर कंवर करे, महल माथे चढ़ परा। कठे कंवर है? हाथों चीरियो न हमें जो बिल्ली बातां करे। के नहीं, कोई थूं नी करेला, थारी रोणी करेला। देखो, मां री ममता बेटे रे प्रति कितनी वे, वा मां ही जाण सके, बीजो कोई नी जाण सके। बेटो कठे भी कमाई माथे ग्योड़ो हो, मजूरी माथे ग्योड़ो हो, गांव गांवतरे ग्योड़ो हो, तो मां ने जको हर टाइम उणी ममता है जकी याद रही कि मारो बेटो आज आयो कोनी घरे। तो राणी ने देखो, राजा केवे कि हे राणी, बच्चो स्कूल में पढ़ाई करे, उणी पढ़ाई 12 महीने तो ही करे। और उणी पछे जो परीक्षा दिनों में वे, दिनों में होते होता घड़ियों में वे। आपों री हमें आ अंतिम घड़ी री परीक्षा है। हैं, अंतिम घड़ी री परीक्षा है। जो थे दृढ़ता राखी है, जो थोड़ी देर वास्ते थे और दृढ़ता राखजो। तो देखो वे आपरो सत निभावणे खातर देखो जो महात्मा कह्यो है, जिण प्रकार वे है जको दृढ़ता राख परी और कंवर ने आवाज दे और कांई बात बणे। राजा राणी धरी वो सुत के शीश करोती, ओ शीश करोती। राजा सुण संतां री बात, ओ राणी दुख पाती, ओ राणी दुख पाती। वो कर दिया हिया रे कठोर, जरा न दरसाती। सुण संतां री बात, ओ राणी दुख पाती, ओ राणी दुख। वो कर दिया हिया रे कठोर, जरा न दरसाती। दे दे के आवाजें रतना रतन बतलाती, रतन बतलाती। वो कर दिया हिया कठोर, जरा न घबराती। दे दे के आवाजें रतना रतन बतलाती, रतन बतलाती। वो कर दिया हिया रे कठोर, जरा न दरसाती। दूरी से कानां में जितनी आवाजें आती, आवाजें। आ गयो रे कंवर जब लग्यो मातरे छाती। दे दे के आवाजें रतना रतन बतलाती, रतन बतला। दूर से कानां में जितनी आवाजें आती। दूरी से कानां में इतनी आवाजें आती, आवाजें। आ गयो रे कंवर जब लग्यो मातरे छाती। छाती रे। बोलो भगत तारा भगवान की। तो देखो, तीन आवाज दीनी है। उण टेम में जो राणी बड़ो कठोर हियो कर परो और तीन आवाज दीनी है। तीजी आवाज में कंवर दौड़ परो और मां रे छाती हूं चिपियो है। तो ज्यों ही कंवर आयो और मां रे छाती हूं चिपियो, उण टेम में जको राजा और राणी दोनों देखे, अरे, आ कांई बात हुई? होंपड़ते कंवर ने चीर परो और शेर ने जिमाड़ियो है और कंवर आयगो तो होंपड़ते भगवान कह जगह जी। राजा और राणी दोनों जणा उठ परा और वो महात्मा महाराज पग पकड़ लिया। राजा राणी दौड़ के तो पकड़ लीना है सरणा। हम प्रभु ताबेदार आपके, तो रेवों आपरी में सरणा। हम प्रभु ताबेदार आपके, तो रेवों आप।